कने है? हाँ। तोरा ला एगो सामान ले लियो है। कौची जी? देखबा ना तांत तो खुलल के खुलल रह जेतो। हैं, कौची है? एन्ने ना है पॉकेटवा में। ता? एन्ने है। हट। कौची है? टोटा के देखे के आदत हो गेलै हिनका, देखा। वाह! ये हवा चांदी के पायल। बड़ी ना के रोइत रहन कि हमर पायल टूट गेल है, त ना कोई जोड़वावा हथन, ना कोई बनवा दे हथन, ना कोई बदल के ला दे हथन। तब एक तुरी हम नए ला के दे देलियो। ला। बड़ा सुंदर लगी था जी, बहुत बढ़िया लगी था वा। पैसबो सुंदरे लगले। अरे ठीक कला जाना, हाँ, मम्मी के आवे के पहले ला देला। अच्छा। ना तो मम्मी देखता थू ना हाले नया पायल लेलक है, तो मुंह में एकदम जरल नियन कर देता थू। से ना तोरा कोई सामानमा ला के देबे त हमर माइया मुंह में जरल जैसन कर ले। कर ही ले थू ता। पता ना तोहनी के कौन सा सास पुतोह में सांप नेवला वाला लड़ाई रहो, जो समझे में ना आवे है। ओकरा देख के तू जरी है आ तोरा देख के ऊ जर। आ छोड़ा ई सब सास पुतोह के झगड़ा। ई पहलवा ले लियो ना है तब पहन ली है, ई ना कि गोदरेज में रख दी है आ कहिए कि नैहर जान तब पहन है, बहन के बियाह में जान तब पहन है, फलना ही घूमे जान तब पहन है। तो हम घूमे घामे ला ना ले लियो, ई पहने ला ले लियो है। ऐसे काय बोल रहे हो जी? तो ना बोलिए, ई पहनले रहबा ना तो लड़ाई झगड़ा कम होतो सास पुतोह और मर्दाना से। हाँ? हाँ, मम्मी भी आ रहे ना है, यही चलते। तो ये पहलवा पहले भी तो लड़ाइया कैसे कम होते? ना कैसे कम होते? हमें मैया बेटवा दोनों बतियाइत रहबै त कनवा छान ले बहू उधर से, कौची हमर शिकायतवे बतियाइत होतन, त हमनियो के तो पता चल जेतै कि नागिन आ रहलन है।